रावण भविष्य से पूछलस कि हम इतना बलशाली बानी, इतना हमर सोना के लंका बा, फिर भी हमरा के कोई बड़ाई नहीं करत, खाली रामे जी के बड़ाई करता। तो भविष्य कहलन कि देखी, राम के नाम से भी आदमी तर जाइए, राम के नर्मता से ऐसे उनका कभी बड़ाई करता। आ तोहरा ऊपर तोहरा मन में अहंकार बा, घमंड बा, ऐसे तोहार कोई बड़ाई नहीं करत। तोहार सोना के लंका व्यर्थ बा, तहरा दिमाग में तहरा मन में घमंड बा, अहंकार बा। राम के मन में ई नहीं खे, राम के मन में शांति बा, सबके प्रति प्रेम बा, मोहब्बत बा, दुलार बा, अहंकार नहीं खे। तो जेकरा पास अहंकार रही तो सोना होखो आ चाहे चानी होखो चाहे पीतर होखो, जरा के राख करिए दी, घमंडवे राख कर दी, दूसर ना। तो वो सही बा भाई। जतना रवा प्यार से बोली, नर्मता से बोली, दुलार से बोली,